कोरिया जिला के बैकुंठपुर तहसील म मोहरा गांव के पास पिकअप अउ ट्रक के बीच होइस टक्कर, जेमा दू झन सगे भाई मन के होइस हवे मौत। कोरिया जिला के बैकुंठपुर क्षेत्र में पटना थाना क्षेत्र के अंतर्गत राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 43 में महोरा गांव के पास एक सब्जी ले जाने वाला पिकअप गाड़ी के ट्रक से टक्कर होए में पिकअप गाड़ी में सवार दो सगे भाई मन के दर्दनाक मौत हो गिस हे। ये घटना 15 नवंबर के शाम के होइस, जब पिकअप वाहन के लोगन मन सामान लेकर के घर लौटत रहिन हे, तभी राष्ट्रीय राजमार्ग में विपरीत दिशा से आने वाला ट्रक से उनका टक्कर हो गे। ये दुर्घटना में तेंदुआ आवारा पारा निवासी मूलचंद साहू के पुत्र अभिषेक साहू और अविनाश साहू के घटनास्थल में ही मौत हो गे रिहिस हे। वहीं पिकअप वाहन के चालक के परिवार से भी एक सदस्य, जोन गाड़ी में बैठे रहिस हे, वो भी गंभीर रूप से घायल हो गे हे। घायल व्यक्ति के स्थानीय अस्पताल में इलाज चलत हे। ये बीच में पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।